बरखा बरी ते हाड़ आया ते पानी जेह्ड़ा फिरेआ हा ना, ओह् अजें धोड़ी बी मते सारे ग्रां पिंड ऐसे न जित्थै रोड रुढ़ी गेदे न ते नाले गै नाले बनी गेदे न ते लोकें गी पैदल पानी चा निकलने पवा दा। अजें टैम लग्गना ऐ इस जेह्ड़ी हालत बनी दी ऐ ओह्दे कोला सुधरने च। मती जगह दा साढ़े कोल वीडियो बी आए न। हालत एह् होई दी ऐ कि ग्राएं पिंडें च कुतै रस्ता ही निं रेह्दा। ते दूई बक्खी इलीगल माइनिंग आह्लें दा चंगा धंधा चली पेदा, उ'नें अपना कम्म शुरू कीते दा। ओह् कल बी असें वीडियो चलाया हा कि ओह् जेह्ड़ा अखनूर दे कोल चक्क भगवाना जेह्ड़ा इलाका पौंदा, उत्थै ट्रालियां सवेरे सवेरे गै 4 बजे उट्ठी आई जंदे न। जि'यां लोक मंदर जंदे ना, ओह् ट्रालियां लेइयै आई जंदे अपना कम्म करन। ते ओह् बी मेह्नता दा कम्म ऐ, क्योंकि रेता बी आए दा, बजरी बी I दी, बट्टा बी आए दा इसलै रुढ़ियै, ते भरा दियां ट्रालियां। डिपार्टमैंट आह्ले सुत्ते दे न। ओह्दे च द'ऊं त्र'ऊं बंदे सानूं मैसेज बी भेजे दा, इक विजय सिंह होर एह् लिखा दे न कि खबर ते बड़ी अच्छी ऐ, पर जागना कु'न ऐ एह्दे कन्नै? ते ओह् दूई बक्खी पवन अखनूर आह्ले न, ओह् बी लिखा दे, पवन अखनूरिया, ओह् लिखा दे न कि इं'दी बजह कन्नै प्रताप नैह्‌र दी हालत बी बड़ी खस्ता होई गेदी। उत्थै बी इलीगल माइनिंग कन्नै इन्नी बुरी हालत ऐ कि पुच्छो मत। एह् अखनूर दे बिच होर मते सारे इलाके न जित्थै कम्म चला दा। खैर, चलो, अस प्रोग्राम शुरू करने आं। तुसें वीडियो जेह्ड़े आए दे ओह् दस्सने आं। ते तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज, ते तुं'दी सरकार ते तुं'दे मुद्दे, इक नमें एपिसोड च तुं'दा मता मता स्वागत। पैह्ला मुद्दा सानूं नरेश शर्मा होरें भेजे दा मशीन दवाने तों। मशीन दवाने तों नागबनी रोड तक्कर जेह्ड़ा रस्ता ऐ, ओह्दी हालत केह् ऐ, एह् तुस वीडियो आपूं दिक्खी लैओ। एह् आखा दे कि अजें धोड़ी डीडीसी भारत भूषण होरें एह्दा एस्टीमेट बी बनाइयै भेजेआ, इंजीनियरें न्हाड़े पर मार्क बी कीता कि एह् कम्म शुरू होग। एमएलए श्याम लाल शर्मा दे कोल बी बड़ी बारी एह् कंप्लेन लेइयै गे, लेकिन पुच्छन कोई निं आया, कम्म कुछ निं होया। ते इसलै जेह्ड़ा हाड़ आया, ओह्दे बाद जेह्ड़ी हालत बनी दी ऐ इसलै, ओह् दिक्खने आह्ली ऐ। चबक्खै दिक्खो ते पानी, रेता, मिट्टी, इट्टां ते बुरी हालत होई दी, मतलब निकली निं सकदे लोक उत्थूं दा। बच्चें दा स्कूल जाना बी उत्थूं दा हून मुश्कल ऐ। ओह् आखा दे कि साढ़ी कोई सुध निं लैंदा इद्धर। ते एक्स सरपंच हे जेह्ड़े उत्थै सलाथिया साहब, ओह् ते डीडीसी भारत जेह्ड़े भूषण हे, उ'नें बकायदा इक पूरा एस्टीमेट बनाइयै भेजेआ इस रस्ते दा। मशीन दवाना रोड ऐ जेह्ड़ा नागबनी आह्ला पिछला रोड, उत्थै बुरी हालत ऐ। एह् वीडियो तुसें दिक्खेआ। जैसा कि आप लोग देख रहे हैं, ये मशीन दुमाना से लेकर नागबनी मोड़ तक के विजुअल्स हैं। ये सिर्फ एक बारिश का हाल नहीं है, चाहे थोड़ी सी बारिश हो या कुछ भी, ये रास्ता हमेशा ऐसे ही रहता है। यहाँ पे आज तक कोई एडमिनिस्ट्रेशन नहीं आया है, यहाँ पे आज तक कोई एक ऐसा इंसान, ना पंच, ना सरपंच, यहाँ तक कि हमारे एमएलए तक कोई नहीं आता है। ये हम लोगों को परेशानी होती है, दिक्कत होती है। हमारा स्कूल कॉलेज जाना बहुत मुश्किल है, घर का सामान लेना हो वो नहीं जाने होता है। इतनी बुरी हालत है इस रास्ते की। मेरी बस यही रिक्वेस्ट है कि एडमिनिस्ट्रेशन यहाँ पे आए और एक बार देखे, हम लोगों की परेशानी को समझे कि हम कितनी परेशानियों से यहाँ से निकलते हैं इस रास्ते से, इस रास्ते की डेवलपमेंट होए, रास्ता बना जाए। दूआ सानूं राकेश होरें वीडियो भेजे दा विजयपुर तों। विजयपुर दा गढ़वाल ग्रां, उत्थै सरकारी स्कूल ऐ। उस सरकारी स्कूल गी बाहर लग्गे दा ताला ते अंदर मंझां चरा दियां। मतलब कि अपनी डफली ते अपना राग। स्कूल है नहीं, बच्चे लग्गे दे ते बच्चे है नहीं, लेकिन बाहर ताला मारे दा ते पता नहीं केह्ड़ी साइड दा मंझां बाड़ियां ते स्कूल दे अंदर ओह् फिरा दियां ते कन्नै पानी कन्नै बी बुरी हालत होई दी ऐ। मतलब पुच्छने आह्ला कोई नहीं ऐ, जो मन कुसै दा आवा दा ओह् करा दा ऐ। ते एह् सरकारी स्कूलै दी हालत ऐ ते अंदर डंगर फिरा दे ते बाहर ताला बज्जे दा ऐ। इक वीडियो होर भेजेआ सानूं सुशील होरें, सुशील शर्मा जेह्ड़े अखनूर दे डिसेबल जेह्ड़ी वैलफेयर कमेटी ऐ ओह्दे प्रधान जम्मू कश्मीर दे, ओह् आखा दे कि में गेआ हा मिश्री आह्ला तों पंडोरियां, उत्थूं मढ़ जेह्ड़ा रस्ता जंदा ऐ, ते उ'नें आपूं वीडियो एह् बनाए दा ऐ। ओह् बेचारे दपहिया वाहन दे उप्पर चलदे न क्योंकि ओह् दिव्यांग न, ते ओह् वीडियो बनाए दा, ओह् आखा दे कि इस रोड पर साढ़े आस्तै चलना ते चलो फिर बड़ी ज्यादा अस निकली जा दे, ते जे कुतै गड्डियां गुड्डियां उं'दी केह् हालत होग। एह् स्कूटी आस्तै, मोटरसाइकलें आस्तै बी रोड है नहीं रेह्दा। तुस वीडियो दिक्खेओ, इन्ना खड्डो-खड्ड रोड होए दा ते द'ऊं एमएलए दा एरिया पौंदा, लेकिन कुसै ने नहीं न्हाड़ी अजें धोड़ी। इक बक्खी आई जंदे साढ़े जम्मू नार्थ आह्ले एमएलए जेह्ड़े श्याम लाल हुंदे एरिया पेई जंदा, दूई बक्खी मढ़ आह्लें दा पेई जंदा सुरिंदर भगत हुंदा। ते इस रोड गी कुसै ने नहीं दिक्खेआ। एह् मिश्री आह्ला तू रोड जेह्ड़ा ऐ, मिश्री आह्ला तू पंडोरियां ते पंडोरियां तू मढ़, इस हालत दी बड़ी खस्ता हालत ऐ। तुस रोड दी बड़ी खस्ता हालत ऐ, तुस दिक्खी सकदे ओ वीडियो च केह्ड़े हाले कन्नै ओह् निकला दे न बिच्चा। ओह्दे बाद च इक वीडियो साढ़े कोल आए दा ऐ, गड़खाल परगवाल आह्ली बक्खी बी बड़ी तबाही होई। उत्थूं दा वीडियो भेजे दा सानूं राकेश कुमार ने, अनिल कुमार, राज कुमार, सतपाल, बलबीर कुमार, मदन लाल, गुलाब सिंह, एह् आखा दे न कि नजवाल तू भरवालें खलके, जेह्ड़े भरवाल जिसी आखदे न, एह् ग्रां जमाने बेल्ले कोला पैह्ले पेई जंदा, जेल्लै भरवाल तुस क्रॉस करो, नजवाल तू भरवालें जेह्ड़ा ओल्ड ऐ, उत्थूं दा रस्ता जेह्ड़ा ऐ पूरी तरीके कन्नै रुढ़ी गेदा ऐ। ते परगवाल अस्पताल तक्कर पुज्जने आस्तै बी बड़ी ज्यादा लोकें गी परेशानी होआ दी ऐ। दूई बक्खी जमाने बेल्ले जाना होऐ ते उत्थै जित्थै आर्मी दी पोस्ट आंदी ऐ, ओह्दे कोल बी रस्ता रुढ़ी गेदा। लोकें गी बाया पिंडी बिच्चें फिरियै आने पवा दा 12 किलोमीटर एक्स्ट्रा। तो आखा दे इद्धर ना ते विधायक मोहन लाल होर आए, ना गै एमपी साहब आए, कुसै ने चक्कर गै निं लाया इस बक्खी। सारे गै परगवाला गड़खाला होइयै बापस चली गे। एह् एरिया परगवाल कोला थोह्ड़ा अग्गें पौंदा, इस बक्खी कोई दिक्खन ही निं गेआ। हून दूई बक्खी अगर तुस गल्ल करगे सजवाल, देओरा, इद्धर ते भलेआं गै तबाही होई दी पानी कन्नै। गड़खाल बी पता मते सारे रोड रुढ़ी गेदे न, पर उत्थै थोह्ड़ा जेहा कम्म शुरू होआ, क्योंकि नियर अबाउट हा ते सारे एमएलए बी पुज्जे ते मंत्री बी पुज्जे, लेकिन इस बक्खी कोई निं गेआ। हून उत्थै हालत केह् ऐ, तुस एह् वीडियो च दिक्खी सकदे ओ, केह्ड़े हालें कन्नै बेचारे लोक चला दे न। पूरे दे पूरे रस्ते गै रुढ़ी गेदे न। ते एह् इ'नें रिक्वेस्ट कीती दी ऐ कि कम से कम सरकार गी आखो, 18 दिन होई गेआ जित्थूं दे रस्ते रुढ़े दे, 18 दिनें दे लोक पिंडें दे ग्राएं दे बिच फसे दे न, आई गै निं सकदे शैह्र आह्ली बक्खी। गड्डी स्कूटी जाने दा ते कोई साधन गै निं। ते जेह्ड़े दूई बक्खी ने, जमाने बेल्ले आह्ली बक्खी, उ'नें पिंडी बिच्चें 12-13 किलोमीटर फिरियै औने पवा दा। ते थोह्ड़ा जेहा सरकार इस बक्खी बी निकलै, ध्यान देऐ, इं'दे लोकें दी बी सुध लैओ। खास करियै जेह्ड़ा आइलैंड बने दा परगवाल आह्ला, एह् दरेआ चन्हां जेह्ड़ा इस बारी चढ़ेआ, मते सारे ग्रां, कम से कम बी 30-40 ग्रां ऐसे न जिंदी जमीनां बी रुढ़ी गेइयां, फसलां फुसलां तबाह, कुल्ले शुल्ले सब, बड़ी ज्यादा तबाही होई दी। ते सरकार गी इद्धर बी टीमां जानियां चाहिदियां। और दूआ, एनजीओ जेह्ड़ियां शैह्रा दे बिच गै त्रै चार जगह पर फिरी जा दियां, पानी लेइयै, राशन लेइयै, इक जा दा फिर दूआ आई जा, त्रीया जंदा फिर चौथा आई जंदा। बाहर निकलो थोह्ड़ा जेहा, इस केह्ड़े इलाके दे जाओ, खौड़ आह्ली बक्खी जाओ, मते सारे ग्रां खौड़ दे ऐसे न जेह्ड़े संपर्क टुट्टी गेदे न, लोकें कोल राशन तक्कर निं ऐ, पानी तक्कर निं पुज्जा दा। गड़खाल परगवाल आह्ली बक्खी जाओ, इं'दे लोकें दी हैल्प करो। नगरोटे आह्ली बक्खी जाओ, सरूईंसर आह्ली बक्खी जाओ, पौंथल आह्ले ग्रां न इद्धर जाओ, सुंब ब्लाक ऐ उस बक्खी बी हैन, रामनगर ऐ, ओह्दे बाद तुं'दे कोल मजालता उधमपुर आह्ला इलाका ऐ, मती सारी जगहें पर लोकें दा नुकसान होए दा ऐ। पर फोटो खचाने आस्तै शैह्रा दे बिच गै चार पंज एनजीओ फिरी फिरियै, कोई इद्धरा लेइयै औंदा मीडिया आह्ला, कोई इद्धरा लेइयै औंदा, ते लोकें गी बंडी बुंडियै टुरदे होंदे न। थोह्ड़ा अग्गें पिच्छें जाओ, लोक दिक्खा दे न, लोक बलगा दे न कि साढ़े धोड़ी बी कुसलै एह् समान पुज्जग, क्योंकि सोशल मीडिया पर सारे दिखदे न। ते एह् द'ऊं त्र'ऊं बंदे पाए दा हा, राम सिंह होर ने, कृष्ण जी ने, इक गोपाल शर्मा सर ने, साढ़े टीचर होंदे हे, एह् आखा दे न कि भाई इत्थै गै कैह्ली बंडी जा दे ओ शैह्रा च? सोशल मीडिया दे बिच जिसलै लोक उत्थूं आह्ले दिखदे, आखदे कि शैह्रा बिच गै ज्यादा लोक अफैक्ट होई गे, ग्राएं दे बिच लोकें दे मकान डिग्गी पेदे न, उत्थूं धोड़ी ते समान पजाओ। ते एह् साढ़ी रिक्वेस्ट ऐ, जेह्ड़े रिलीफ बंडा दे न, बड़ा अच्छा कम्म करा दे, एह्दे च कोई शक्क नेईं, लेकिन थोह्ड़ा जेहा ग्राएं पिंडें च बी लोकें दी थोह्ड़ी सुध लेई लैओ। प्रोग्राम गी तुसें पूरा दिक्खेआ, हून तुसें इसी लाइक करना, शेयर करना ते कमेंट बी करने। ते कल फ्ही मिलगे इक नमें एपिसोड।